हाँ ठीक है। नमस्कार प्रणाम। अनंत सिंह पूर्व विधायक मोकामा क्षेत्र में आज हमला होले है, फायरिंग होले है। सोनू मोनू गैंग अनंत सिंह पर हमला कैलके है और कहल जा रहा है कि 70-80 राउंड फायरिंग होले है और ओकरा में अनंत सिंह के एक समर्थक और करीबी के गला में गोली लग गई है। आज के घटना है तो एकरा लेकर के काफ़ी पूरे मोकामा क्षेत्र में तनाव बनल है और काफ़ी लग रहा है कि और फिर से जो है खून खराबा की आशंका भी जतावल जा रहा है। टाल दरअसल कई वर्षों से शांत हलै, माने जितना भी क्रिमिनल्स वगैरह जितना भी बाहुबली हलथिन, कहल जा सका है कि सब जो है कहीं ना कहीं थोड़ा कम कम केलथिन हल गोलीबारी और एक दूसरे से कहीं ना कहीं ऐसा लगले हल कि अब मोकामा क्षेत्र में कोई उस तरह से गोलीबारी न होती। लेकिन जिस तरह से देखल जा रहा है कि आज जिस तरह के घटना घटले है तो उससे लग रहा है कि कहीं ना कहीं फिर से ये शुरू हो जतई और एक बाद गैंगवार शुरू हो जतई। मोकामा टाल क्षेत्र पहले से ही एक खून खराबा और काफ़ी खूनी इतिहास रहले है आ गैंगवार रहले है। बाहुबलियों के पूरा वहाँ से एक कहल जाए कि खूब बाहुबली के वहाँ से एकदम खेती होवा है। तरह तरह के सब नेता भी बन जाथिन और तमाम तरह के जो है जो आम लोग हथिन उन्होंने बहुत परेशानी भी होवा है। तो एकदम अशांत क्षेत्र रहा है। अब जो खबर के अनुसार जो कहल जा रहा है कि मुन्ना शर्मा रिपोर्टर मुन्ना शर्मा मोकामा से जे लहक डिजिटल से जब बात केलथिन है, लहक डिजिटल और मगही मशाल न्यूज के बात केलथिन है, ओकरा में वो कहलथिन है कि मोकामा प्रखंड के नौरंगा जलालपुर गांव में मोकामा के पूर्व विधायक अनंत सिंह पर जो है गोली चलले है। चलावे वाला है कुख्यात अपराधी सोनू मोनी गैंग। ओकरा में जमकर फायरिंग होले है। आई फायरिंग में हालांकि अनंत सिंह बाल बाल बच गेलथिन है, लेकिन अनंत सिंह के कहल के है कि अनंत सिंह कह रहलथिन है कि जे उनकर एक आदमी के गोली लगले है, वो पटना में भर्ती करेलथिन है, गला में गोली लग गए है। और एक बाद जो है नौरंगा गांव में पूरी तरह से छावनी में पुलिस छावनी में तब्दील हो गए है। अब बाद डीएसपी वगैरह तमाम एसपी डीएसपी तम सब कैंप कर रहलथिन हैं वहाँ नौरंगा में। और ओकर बाद कहल जा रहा है कि जे दोनों पार्टी के लोग हो सके है तो कुछ न कुछ एकरा लागी हो सके है जवाब एक दूसरा के देथिन। हो सके है एक भी कि जे माहौल और ख़राब हो, बद से बदतर हो पहले से, एक दूसरे के खिलाफ और हिंसा हो सके। मोनू गैंग के एक परिवार को एकरा पीछे सच्चाई अनंत सिंह बता रहे हैं मीडिया से बातचीत में कि गांव के जो है मने एगो बहुत अच्छा खासा परिवार जे भी रहथिन वो सोनू मोनू गैंग से पीड़ित हलथिन। सोनू मोनू गैंग जो है एक गांव के परिवार को जम के पिटलकै, मने खूब मारपीट केलखिन सोनू मोनू गैंग के जे भी आदमी हलथिन उनका साथ। आ घर से बाहर सबके निकाल करके ताला घरवा में लगा दिलकै, मने गैंग के आदमी सब। अब सोचो कि अब क्षेत्र के विधायक के तौर पर अनंत सिंह कहबो कराथिन छोटे सरकार के नाम से जब बड़ी प्रसिद्ध हथिन, तो अनंत सिंह के कहना है छोटे सरकार के कह रहलथिन कि जे हम जनता के भगवान कहते हैं कहे हियै, और जो हमारे जनता के अगर कोई मार पीट करती तो उनकर भगवान के कोई साथ अन्याय कर रहे है। तो ये कैसे संभव है कि उनकर भगवान के साथ जब जनता के अन्याय हो है ओकरा अगर कोई करती तो ओकरा शांत बैठथिन। तो वही में गेलथिन हल समझावे बुझावे और घर के ताला वाला खोलवावे। ओकरे में जैसे ही पता चलले कि विधायक जी आ रहे हैं और उनके लोग आ रहलथिन है, तो वो सोनू मोनू गैंग की तरफ से गोली चला देवल गेलै। और उनका में एक आदमी जो है जे उनकर साथ जो है करीबी आदमी साथ जे रहा है अनंत सिंह जी के विधायक पूर्व विधायक के, तो उनकर एक गोल गला गर्दन में गोली लग गए, वो पटना में भर्ती अस्पताल में भर्ती करावल गेलै। और कहल जाए कि अनंत सिंह को घर पर देख दोनों भाई फायरिंग करते हुए भगलन, माने दोनों भाई सोनू मोनू। और जो डीएसपी हथिन वहाँ के बाढ़ के राकेश कुमार, वो स्वीकार कलथिन है कि जे सोनू मोनू के घर से फायरिंग हुई है और 3 खोखा भी बरामद किया गया है। एकरा में तो अनंत सिंह बाल बाल बची गेलथिन है और लग रहा है कि वो कह रही कि एकर मन बहुत बढ़ गया है, गैंग के जब मन बहुत बढ़ गया है सोनू मोनू के, तो ओकरा बाद से अब ऐसा लग रहा है कि कहीं ना कहीं विधानसभा के चुनाव के पहले ही न माहौल ख़राब हो जाए। और बाद जो है सोनू मोनू आगे भी कोई घटना के अंजाम दे सका है। और ये भी कहल जा रहा है कि पूर्व विधायक छोटे सरकार अनंत सिंह भी या उनकर आदमी भी कुछ ना कुछ शांत तो बैठल न रहते, शांत बैठल रह जीती तो निश्चित तौर पर कहल जा रहा है कि फिर ओकर मन बढ़ जीती कि पूर्व विधायक पर चला दिली छोटे सरकार। एक बहुत ही बाहुबलियों में, बिहार के बाहुबलियों में सबसे नामी कहल जाथिन अनंत सिंह, सब जाना ही इस रूप में, रहन सहन स्टाइल में बहुत सोशल मीडिया में भी छावल रहा हथिन। अभी कुछ महीने पहले जेल से एकदम मुक्त 5 साल पर रह करके उनका एकदम जो है वो घर में जो है AK-47 मामले में पूरा के पूरा उनका एकदम ये मिल गए है, निर्दोष करार देवल गलथिन है, माने उनका कोई सजा माने ये हो गए है। तो ओकर बाद उनकर भीड़ भाड़ लगल रहा है जहाँ गाँव में लदमा में, तो वहाँ पर जिस तरह से अब मिलजुल रहलथिन है। और इस बार कहल जा रहा है कि उनकर पत्नी नीलम सिंह चुनाव न लड़थिन, अपने खुद विधायक अनंत सिंह जे पूर्व विधायक हथिन चुनाव लड़थिन, प्रत्याशी होथिन, निर्दलीय भी होथिन तो जी जीथिन, उनकर क्षेत्र में इतना लोकप्रियता है। तो कुल मिला करके अब लग रहा है कि अनंत सिंह पर जिस तरह से हमला होले या उनकर आदमी पर हमला होले, हालांकि अनंत सिंह कह रहा तो रोड पर हलथिन, वो थोड़ा दूर हलथिन जहाँ पर फायरिंग हो रहा है। ये भी कह रहे कि 70-80 राउंड के बाद झूठ है, उतना न चल है, उतना फायरिंग न होले है, कुछ कुछ फायरिंग होले है। उनकर आदमी के खदेड़ रहे हल, ओहिमे फायरिंग कलकी तो इनका आदमी जे हलै 2-3 आदमी जे खदेड़ रहे हल तो वो जो अपन बचाव में फायरिंग कलके है। तो जे भी चले अब पुलिस पूरा वहाँ छावनी में तब्दील हो गई है, लग रहा है कि बहुत आगे घटना घट सका है। तो मिला जुला करके अब यही लग रहा है कि मोकामा टाल जो पहले से कुछ शांति मिलले हल और कुछ शांति देखा हल भी, तो अब ओकरा में फिर से अशांति फैल जीतो और गैंगवार शुरू हो जीतो। एकरा में यह भी है कि अनंत सिंह के जब विरोधी हथिन तो हो सका है कि सोनू मोनू गैंग के साथ मिल करके वो और कोई कोई ना कोई जो है विधानसभा चुनाव आवे वाला है तो ओकरा में कुछ कर सकहथिन या एकता बना सकहथिन या एकजुटता बना सकहथिन। तो इतना सब कुछ दिख रहा है। तो फिलहाल तो इतने हो और ओकर बाद जो है अनंत सिंह अब लगातार मीडिया से बात कह रहे हैं। अब देखो आगे का होगा है। और उनका तरह तरह के भी और सब कह रहे कि सोनू मोनू गैंग के कोई नेता के भी समर्थन प्राप्त है जो सत्तारूढ़ पार्टी में हथिन, नीतीश कुमार की सरकार में कोई ऐसे नेता हथिन मैंने सांसद या मंत्री जे सोनू मोनू गैंग के समर्थन प्राप्त है। तभी सब कुछ कल तक पता चलतो, कल कुछ न कुछ पता चलतो, लेकिन अभी तक तो यही हो कि अनंत सिंह बाल बाल बच गए थुने और सोनू मोनू गैंग उन पर हमला कलके है और उनकर एक करीबी आदमी जो क्षेत्र में हले वो तो उनकर नौरंगा गांव में तो वही हल उनका से सहायता मांगे कि सोनू मोनू गैंग बहुत परेशान कर रहे है, तो ओकरा में गेलथिन हल, घर में ताला लगा दिल के हल। तब आगे भी बात होते, तब तक कहियो नमस्कार, प्रणाम।